आज एगो भोजपुरी में कथा सुनाया जाता नहीं लक्ष्मी जी और विष्णु भगवान के। अच्छा लगे तो लाइक करें और हमारा चैनल के सब्सक्राइब करें। विष्णु भगवान बहुत दिन हो गया है वहाँ के धरती पर घूमला, तो आवे खातिर अपन तैयारी करत रहनी कि हम धरती पर तनी जाई घूम आई कि धरती के लोग कैसन बा केंग रहता, वही अपना तैयारी में रहनी। तो लक्ष्मी जी देखनी कि विष्णु भगवान बड़ा तैयारी में बानी, का बात है कहाँ जाए। तो पूछनी कि ए स्वामी कहाँ जाए रौरा। तो कहल नहीं विष्णु भगवान कि हम धरती लोग जाए घूमे। तो लक्ष्मी जी कहली कि हमहू चले रौरा संगे। तो वो कहलन विष्णु भगवान कि ना तू मन जा, तहरा के जहाँ मना करे तू मनबू ना, तू उन्हें चल जेबू ताक देबू। तो कहली कि ना हम ना ताके और ना घूमे, जौन बात रौरा कहे उहे बात हम माने। तो विष्णु भगवान कहलन ठीक बा तब चलो, बाकी एगो तहरा बात तहरा माने के पड़ी जौन कहेम जौन। तो लक्ष्मी जी कहली बताई कौन बात। तो विष्णु भगवान कहलन कि तहरा उत्तर के दिशा में ना ताके के बा, आ केहू के कोनो सामान नइखे लेहे के ना बिना पूछले केहू से। तो लक्ष्मी जी कहली ठीक बा हम उत्तर के दिशा में ना ताकेम आ ना कोनो केहू के सामान हम लेहेम बिना पूछले। तो लक्ष्मी जी विष्णु भगवान धरती पर अयलख लो, आ वह दिन बहुत जोर तेज बुनी भई रहे धरती में। तो अयलख लो तो पूरा घास हरिहर हरिहर भई रहे, एकदम हरिहारी चारी ओर भई रहे, फूल खूब बढ़िया कचनाई रहे। तो चारी ओर घूमत रहे लो। तो लक्ष्मी जी तो भुला गई रहली विष्णु जी के बात कि विष्णु जी क्या कहले बनी। तले तो उत्तर के दिशा में ताक दहली, आ एगो माली के बगीचा रहे, फुलवारी रहे। वो फुलवरिया में से जाके कमल के फूल तोड़ रहली, आ तोड़ के आके फिर विष्णु जी के लगे खड़ा हो गईली। तले विष्णु जी देख लहनी तो कहतनी कि यही से न तरह के मना करत रहनी हम कि तू मन चल। तो कहता कि ना हम चलेम चलेम, तरह से भूल हो गल। तहरा यही जा 5 साल जेकरा फुलवारी में से तुड़ले बरू ओकरा घरे तारा 5 साल नौकर बन के रहे के पड़ी, नौकरानी। तो कहली कि ठीक बा जब हम गलती कैले बानी तो 5 साल नौकरानी बन के रहे उनकरा घरे। अब विष्णु जी कह के अपन लोक में चल गईलन। आ लक्ष्मी जी एगो लड़की के रूप ध के आ माली के दुआर पर जाते रही, कहतरी ए भैया ए दादा हमरा के अपना घरे रख लो, हम तहार काम करेम, तार खेतों में काम करेम, तारा घरों काम करेम, हमरा केहू नहीं खे, हमरा के देखभाल करे अला, हमरा के रख लो। तो माली के तो दया आ गइल। तो कहता ए बेटी हम तो गरीब आदमी बानी, तू हमनी के तो रूखा सूखा खानी सन, जब उहे तू खा लेबू तब रह जा। तब लक्ष्मी जी कहली ठीक बा। तब लक्ष्मी जी रह गई। माली अपना मन में सोचल रख, माली के 5 गो बेटी रहली सन। तो कहलक माली अपना मन में सोचलक जहाँ 5 गो हमार लड़किया खातरी सन ताही हो एगो लड़किया खाई। यही सोच के लक्ष्मी जी के रख लेलक। ओकरा बाद अपना घर में अंदर ले गए। माली के घर तो टूटल फाटल रहे, वही में अपन ले गए लक्ष्मी जी के रखलक, अपना लड़की सन से मिलवलक, अपना पत्नी से मिलवलक। तो कहलक कि जैसे हमारी 5 गो बेटी बारी सन इहो हमार बेटी है। अब वही संगे सब लड़की सन के संगे मेहरारू के संगे उनकरा रहे लगली, काम धंधा करे लगली, खाए पिए लगली, सब माने काम होखे लागल। तो एक दिन के बात हो, ओकरा बिहान भइला
माली सब फूल तोड़ के बाजार ले गए बेचे के। अतना ओकर फूल बिकाइल, अतना फूल बिकाइल, बहुत ओकरा इनकम हो गए। ओने से लौटल बाजार क के तो ओने से एगो गाय किन ले आवता, अतना इनकम भइल कि गाय एगो ले आइल। वही दोसरका दिन फिर बाजार गए, फिर इनकम बहुत भइल। तो धीरे धीरे घर बनावे लगल, घर दुआर सब बढ़िया हो गल माली के। तो अपना मनवा में सोचे माली कि होए ना होए कोनो देवी माता हो। जब से लड़किया आइल बा तब से हमरा खूब बढ़ंती बा, खूब उन्नति होता। तब माली अपना मने मने सोचे। एक दिन माली अपना खेत में से काम धंधा क के आवत रहे, तले दुआरी पर देखलक खूब गहना में सजल धजल लड़की दुआरी पर लौकता। अपना मन में सोचलक हो ना हो उहे लड़की ही, ई तो लक्ष्मी माता है। माली देख के जाके लक्ष्मी माता के चरण में झुक गए, कहलक हे माता, इतना दिन से हमनी से गलती तू करवावत रही है, तहरा से हम सब काम करवावत रही हसन, बर्तन सर्तन खेतों में जात रही हो संगे संगे हमनी के काम करे। माली इतना कहलक, ओकरा बाद जाके अपना लड़की के अपना परिवार के सबके बोला के लिया देखौलक कि देखलो लक्ष्मी माता है। आ पूरा परिवार लक्ष्मी माता के चरण में झुक गए आ गिर गल के लक्ष्मी माता हमनी के माफ करी। आ लक्ष्मी माता के उनकरा 5 साल हो गए रहत उनकरा घरे, और अब उनकरा वैकुंठ जाए के समय हो गए रहे। तब विष्णु भगवान 5 साल के बाद उनको जब पूरा हो गए रहे तब विष्णु भगवान रथ भेजला, और वही रथ पर लक्ष्मी माता बैठ के फिर वैकुंठ चल गईली। आ जाते जाते कहली कि माने तारा अन्न धन के कोनो कमी ना होई, तारा सुख समृद्धि तारा घर में रही। यही जाते जाते वो लोग के माने वरदान दे गईली। यही जी कथा समाप्त। रोडो लोग लक्ष्मी जी के कृपा पायम, लाइक करम और चैनल के सब्सक्राइब करें।